हई बघावा के बाघ जिला बक्सर ये लोग कहता लोग क्या कि ये लोग तो हर जगह कार्यक्रम करने जाती है। गाया गोरखपुर के रखनी हिला के बाकी न छोड़नी कवनो जिला के कि काट में आवाजाही अक्सर हो कि विक्रमगंज में आवाजाही अक्सर हो। तो जे आपके भाई कहता कि नचया गवाह नहीं तो टंगवाले हम हई बघवा के बाघ जिला बक्सर हो। नचया गवाह नहीं तो टंगवाले हम हई बघवा के बाघ जिला बक्सर हो। गाया गोरखपुर के रखनी हिला के बाकी न छोड़नी कोनो जिला के हई आराम लवा जाही अक्सर हमार देवरिया में आवा जाही अक्सर तो कहे के बा कि नचया गवा नहीं तो टंगवाले हम हई बघवा के बाघ जिला नचया गवा नहीं तो टंगवाले हम हई बघवा के बाघ जिला बक्सर बक्सर के प्यार है इतना प्यार आशीर्वाद से बाजत रहे सब। अरे हट जिला रोहतास हो बिना पढ़ले कदी पास हो। बहुत सारा प्यार बहुत सारा प्यार आशीर्वाद ये प्यार हो भैया। ये पैसा नहीं है ये प्यार है। लोग जानता कि कोलवे अगर फॉर्च्यूनर से